ॐ ऐं श्रीं महालक्ष्मै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्मै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्मै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्मै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्मै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्मै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्मै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्मै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्मै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्मै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्मै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्मै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्मै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्मै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्मै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्मै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्मै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्मै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्मै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्मै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्मै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्मै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्मै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्मै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्मै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्मै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्मै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्मै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्मै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्मै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्मै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्मै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्मै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्मै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्मै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्मै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्मै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्मै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्मै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्मै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्मै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्मै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्मै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्मै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्मै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्मै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्मै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्मै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्मै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्मै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्मै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्मै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्मै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्मै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्मै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्मै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्मै कमलधारिण्यै गरुर्वाहिन्यै श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्मै कमलधारिण्यै
कमलधारिण्ये गरुर्वाहिन्ये श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्म्यै कमलधारिण्ये गरुर्वाहिन्ये श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्म्यै कमलधारिण्ये गरुर्वाहिन्ये श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्म्यै कमलधारिण्ये गरुर्वाहिन्ये श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्म्यै कमलधारिण्ये गरुर्वाहिन्ये श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्म्यै कमलधारिण्ये गरुर्वाहिन्ये श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्म्यै कमलधारिण्ये गरुर्वाहिन्ये श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्म्यै कमलधारिण्ये गरुर्वाहिन्ये श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्म्यै कमलधारिण्ये गरुर्वाहिन्ये श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्म्यै कमलधारिण्ये गरुर्वाहिन्ये श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्म्यै कमलधारिण्ये गरुर्वाहिन्ये श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्म्यै कमलधारिण्ये गरुर्वाहिन्ये श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्म्यै कमलधारिण्ये गरुर्वाहिन्ये श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्म्यै कमलधारिण्ये गरुर्वाहिन्ये श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्म्यै कमलधारिण्ये गरुर्वाहिन्ये श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्म्यै कमलधारिण्ये गरुर्वाहिन्ये श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्म्यै कमलधारिण्ये गरुर्वाहिन्ये श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्म्यै कमलधारिण्ये गरुर्वाहिन्ये श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्म्यै कमलधारिण्ये गरुर्वाहिन्ये श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्म्यै कमलधारिण्ये गरुर्वाहिन्ये श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्म्यै कमलधारिण्ये गरुर्वाहिन्ये श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्म्यै कमलधारिण्ये गरुर्वाहिन्ये श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्म्यै कमलधारिण्ये गरुर्वाहिन्ये श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्म्यै कमलधारिण्ये गरुर्वाहिन्ये श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्म्यै कमलधारिण्ये गरुर्वाहिन्ये श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्म्यै कमलधारिण्ये गरुर्वाहिन्ये श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्म्यै कमलधारिण्ये गरुर्वाहिन्ये श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्म्यै कमलधारिण्ये गरुर्वाहिन्ये श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्म्यै कमलधारिण्ये गरुर्वाहिन्ये श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्म्यै कमलधारिण्ये गरुर्वाहिन्ये श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्म्यै कमलधारिण्ये गरुर्वाहिन्ये श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्म्यै कमलधारिण्ये गरुर्वाहिन्ये श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्म्यै कमलधारिण्ये गरुर्वाहिन्ये श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्म्यै कमलधारिण्ये गरुर्वाहिन्ये श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्म्यै कमलधारिण्ये गरुर्वाहिन्ये श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्म्यै कमलधारिण्ये गरुर्वाहिन्ये श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्म्यै कमलधारिण्ये गरुर्वाहिन्ये श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्म्यै कमलधारिण्ये गरुर्वाहिन्ये श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्म्यै कमलधारिण्ये गरुर्वाहिन्ये श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्म्यै कमलधारिण्ये गरुर्वाहिन्ये श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्म्यै कमलधारिण्ये गरुर्वाहिन्ये श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्म्यै कमलधारिण्ये गरुर्वाहिन्ये श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्म्यै कमलधारिण्ये गरुर्वाहिन्ये श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्म्यै कमलधारिण्ये गरुर्वाहिन्ये श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्म्यै कमलधारिण्ये गरुर्वाहिन्ये श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्म्यै कमलधारिण्ये गरुर्वाहिन्ये श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्म्यै कमलधारिण्ये गरुर्वाहिन्ये श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्म्यै कमलधारिण्ये गरुर्वाहिन्ये श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्म्यै कमलधारिण्ये गरुर्वाहिन्ये श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्म्यै कमलधारिण्ये गरुर्वाहिन्ये श्रीं ऐं नमः। ॐ ऐं श्रीं महालक्ष्म्यै कमलधारिण्ये गरुर्वाहिन्ये श्रीं ऐं नमः।